અમદાવાદ કોર્પોરેશનનો આજુ વધુ એક ભ્રષ્ટાચાર સામે આવ્યો છે અમદાવાદ મ્યુનિસિપાલિટી કોર્પોરેશનનું બ્રિજ ખાતા દ્વારા જે પ્રમાણે ભ્રષ્ટાચાર આચરવામાં આવે છે તેનું આજે અમદાવાદ મ્યુનિસિપાલિટી કોર્પોરેશન વિપક્ષના નેતા સહેજાદ ખાને એ લોકોને આંકડાકીય માહિતી આપીને કેવી રીતે પ્રજાને લૂંટી રહ્યા છે તે મીડિયા સમક્ષ લાવ્યા હતા તો આવો આપણે પહેલાં સહેજાદ ખાન પઠાણને સાંભળીએ अहमदाबाद म्यसिपल कॉरपोरेशन में यदि सबसे विवादित प्रोजेक्ट डिपार्टमेंट हो तो वो ब्रिज प्रोजेक्ट है तो आंकड़े कांग्रेस पार्टी आज मीडिया के माध्यम से अहमदाबाद शहर की जनता को बताना चाहती है कि फिलहाल में तेरह ब्रिज प्रोजेक्ट का निर्माण और कार्य चल रहे हैं जिसमें अंदाज रकम जो बनाई गई थी उन तेरह ब्रिज में उसकी अंदाज रकम नौ करोड़ रुपए थी जिसको अहमदाबाद मुंसिपल कॉरपोरेशन ने ब्रिज प्रोजेक्ट ने एक करो, करोड़ करोड़ रुपए की बढ़ोतरी कर उन ब्रिज को जिनको नौ करोड़ में काम करना था उन कॉन्ट्रेक्टरों को एक करोड़ रुपए की बढ़ोतरी कर एक करोड़ रुपए में काम दिए गए हैं सबसे बड़ी बात तो यह आती है कि इतनी बड़ी बढ़ोतरी देना क्यों कॉन्ट्रैक्टरों को इतना बड़ा काम दिया जाता है और इतनी बढ़ोतरी क्यों दी जा क्यों दी जाती है उसका सबसे बड़ा उदाहरण ये आता है कि पांजरा पोल फ्लाईओवर की बात की जाए तो बासठ पॉइंट उनचालीस करोड़ की अंदाज रकम कॉरपोरेशन द्वारा बनाई गई थी जिसमें छब्बीस टका बढ़ोतरी कर यानी कि सोलह पॉइंट तेईस करोड़ रुपए बढ़ोतरी कर इटोत्ते करोड़ रुपए में उस ब्रिज का कार्य दिया गया वैसे ही असारवा ब्रिज की बात की जाए तो 65 करोड़ रुपए उसकी अंदाजित रकम बनाई गई थी जिसमें 19 करोड़ रुपए की बढ़ोतरी कर उसे 84 करोड़ रुपए में ब्रिज का कार्य दिया गया सबसे बड़ी बात यह आती है कि कॉन्ट्रैक्टरों को इतनी बढ़ोतरी कर काम यदि दिया जाता हो और फिर भी कॉन्ट्रैक्टर काम ठीक से ना करता हो ब्रिज प्रोजेक्ट इंस्पेक्शन ना करता हो हटकेश्वर और सुभाष ब्रिज जैसी घटनाएं सामने आती हो हां ता सहदत खान पठान જેમણે કીધું જેમના દ્વારા કહેવામાં આવ્યું હતું કે અમદાવાદમાં અત્યારે જે તે બ્રિજ બનાવવાનું કામ ચાલી રહ્યું છે તે એકસો બ્યાસી કરોડ રૂપિયા વધારે આપી અને તેમનું કામ અત્યારે આ કોન્ટ્રાક્ટરને સોંપવામાં આવ્યું છે એટલે ક્યાંક ને ક્યાંક આ બ્રિજનું જે કામ જે થઈ રહ્યું છે તેનો સીધો લાભ કોન્ટ્રાક્ટરોને થઈ રહ્યો છે અને પ્રજાને ટેક્સના રૂપિયા લૂંટાઈ રહ્યા છે આ તો